सरकारनि गोदानै सायख'जानाय इलेक्टेड खालामजानाय जितु प्रमद बर' सारनि आंगो बिसि नोंथाङा जे फरायसा आफादनिफ्राय लानानै दिनै राजखान्थि फोथाराव आगान होनानै जितु बिटिआर सरकारनि गोदान गाहाय मावफुं सोद्रोमा महरै सायख'जाबाय जे बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? মোৰ আহি বিৰাট ভাল লাগিছে আহি দেখিছোঁ চবে মানুহ ইমান আছে গেডাৰিং তাৰ উপৰি অলপ পিছতে হয়তো তেওঁ শপত গ্ৰহণ ল'বলৈ যাই আছে গতিকে মই বিৰাট হেপ্পী প্ৰমোদৰ হেৰিৰ ওপৰত যে এতিয়া কাৰ্যবাহী কিবা কাৰ্যবাহী কৰিব তাৰ ওপৰত কিমান আশাবাদী? মইতো আশাবাদীয়ে যাতে তেওঁ বেলেগবিলাকৰ নিচিনা নহয় যাতে ভিৰৰ মাজত হেৰাই নাযায় নিজৰ কামখিনি যাতে ভাল কৰি কৰে এইখিনি বিত্তমন্ত্রী মাননীয় শ্রীযুত হিমন্ত বিশ্ব শর্মাদেৱ আহি আমাৰ মঞ্চত উপস্থিত হৈছেহি তেখেতসকলক আমি উষ্ম অভিনন্দন আৰু স্বাগতম জনাইছোঁ আৰু লগতে তেখেতসকলক আমাৰ মঞ্চৰ আসন গ্ৰহণ কৰিবলৈ ইয়াৰে অনুৰোধ জনাইছোঁ बे समाव जोंनि गेजेराव आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि श्री सर्बानन्द सन'वालजों लोगोसे जोंनि गेजेराव मानगोनां रांखान्थि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना सफैबाय बे समाव गासैबो रायजो राजाखौ अननानै गसंनानै आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथांमोनहा बे समाव जोंनि बर'नि बड'फा मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि स्टेचुआव बिथांमोनहा बिबार बावदों आखाइ खबनानै बरायनो खावलायबाय बे समाव क'क्राझार जिल्लानि हारिमु आफादखौ मोसानायखौ दिन्थिफुंनो खावलायबाय